हाँ जी बिल्कुल। लाड़काने में पहिरीं मुहर्रमुल हराम थींदे ही लाड़काने जे मरकज़ी इमाम बारगाह जाफ़री इमाम बारगाह खिची इमाम बारगाह में अलम पाक ज़ुलजना ऐं ताबूत सिंगारण जो सिलसिलो जेको आहे उहो शुरू थी वञे थो। हीअ लाड़काने जी जाड़ल शाह इमाम बारगाह ऐं जेकी जाफ़री इमाम बारगाह आहे उते जेको आहे मार्केट आहे जिते अलम पाक सजाया वञनि था, माण्हू अचनि था, जेके अज़ादार मुमनीन आहिनि उहे ख़रीदारी कनि था ऐं पंहिंजे घरनि ते जेको आहे अलम पाक जेके आहिनि उहे लॻाइनि था। इन हवाले सां लाड़काने में पहिरीं मुहर्रमुल हराम थींदे ई 179 नंढा वॾा मातमी जुलूस जेके आहिनि उहे बि बरामद थियनि था। पुलिस ऐं रेंजर्स खे जेको आहे मुक़ररु कयो वञे थो। पहिरीं मुहर्रम खां थींदे 10 मुहर्रमुल हराम ताईं घोट क़ासिम जी मेहंदी कढी वेंदी आहे। असगर मासूम असगर जा जेके झूला आहिनि पींगा उहे बरामद थींदा आहिनि ऐं हिते औरतूं वॾे तादाद में ईंदियूं आहिनि जेकी उते बासूं बासींदियूं आहिनि। इन हवाले सां लाड़काने में मुहर्रमुल हराम थींदे ई जेको आहे मुख़्तलिफ़ इमाम बारगाहुनि में मजलिसूं पिणु बर्पा थियनि थियूं। अज़ादारनि पारां सीना ज़नी कई वञे थी, ज़ंजीरनि ऐं चाकुनि सां मातम करे या हुसैन जूं सदाऊं बुलंद कयूं थियूं वञनि। लाड़काने में जेको आहे मुख़्तलिफ़ जेके शिया तंज़ीमुनि जा अॻुवान आहिनि उन्हनि जे पारां जेको आहे रोज़ानो जे बुनियाद ते मुख़्तलिफ़ इमाम बारगाह में जेके मजलिसूं बर्पा थियनि थियूं उन्हनि जी निगरानी कई थी वञे। पुलिस पारां CCTV कैमराऊं लॻायूं वियूं आहिनि, वॉक थ्रू गेट्स लॻाया विया आहिनि ऐं हर इमाम बारगाह ते पुलिस जा जेके अहलकार आहिनि उहे बि मुक़ररु कया विया आहिनि। जी।